खेसारी लाल यादव पर विवाद हटे के नाम निकले भाई। अब खेसारी लाल यादव कैसन गाना गावस भाई। पीछे दिन खेसारी लाल यादव गाना गए भौजी लेंगे लेंगे, फिर ओकर बाद जोरे तोरा माई के। खेसारी लाल कोनो भी गाना गाओ तो भाई ट्रेंडिंग में पहुंच जाता, लेकिन खेसारी लाल यादव के भाई विवाद में जानबूझ के घसीट दिया जाता। फिर से खेसारी लाल यादव के बहुत खतरनाक लाजवाब गाना बा, जो गाना का नाम है पातर तिरिया, लेकिन एकरो के आदमी जानबूझ के कंट्रोवर्सी में घिंच दिया। पीछे दिन खेसारी लाल यादव एक बेटी पर एक जना गाना गा दिलन, जो गायक के नाम है मिथुन कुशवाहा। भाई उसन गाना ना गावे के चाहिए, बहुत बहियात महा खराब गाना गइल बनल। आ ऊपर से भी खेसारी लाल यादव के धमकी देते, तो ऐसा ना करे के चाहिए। खेसारी लाल यादव के पहले पूरा गाना तुम सुनते नहीं खन, आ विवाद में जानबूझ के घसेट देते, उनकर बेटी के घसेट देते। तो भोजपुरी में भाई कल तो हाथना कलाकार बनल, लेकिन खेसारी लाल यादव पे ही काहे सब कोई पीछे पड़ल बा। हाथ गोड़ धो के खेसारी लाल यादव पर पीछे पड़ गई बा। खेसारी लाल कितनो बढ़िया गाना आई, लेकिन जानबूझ के कंट्रोवर्सी कोई जरूरी बा। खेसारी लाल के एगो गाना आइल बा, जो गाना का नाम है पातर तिरिया। भाई खेसारी लाल के ई गाना बहुत लाजवाब बा, जेकर में फीमेल गायक बड़ी भोजपुरी इंडस्ट्री के किंग कहल शिल्पी राज। शिल्पी राज के भाई आवाज़ बहुत बढ़िया, बहुत मस्त आवाज़ है शिल्पी राज के। आ एक में खेसारी लाल यादव कोइले बना तो भाई जलावा बा। भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल के बहुत ज़्यादा बोलबाला बा। एक में फिट डांसर बड़ी भोजपुरी इंडस्ट्री के कहल एकदम मशहूर अदाकारा सपना चौहान। सपना चौहान खेसारी लाल यादव के भाई जोड़ी एक पीस लागेला। पीछे दिन भी खेसारी लाल यादव के साथ सपना चौहान के जोड़ी नजर आई, नींबू खरबूजा भइल, बहुत ब्लास्ट गाना रहे। जे उन गाना के लिखले बड़े टुनटुन यादव। भाई टुनटुन यादव का कहीं लिख दिल बड़े गाना, बहुत खतरनाक गाना लिखले बड़े टुनटुन यादव। आ एक म्यूजिक डायरेक्टर बड़न R.A. शर्मा। R.A. शर्मा के भाई हम हर वीडियो में नाम धरी ना कि R.A. शर्मा खेसारी लाल यादव के एकदम कहल कि फेवरेट म्यूजिक डायरेक्टर हन। खेसारी लाल यादव कोनो भी गाना आवे तो R.A. शर्मा म्यूजिक डायरेक्ट करल। आ ब्लास्ट बा। एगो और खुशखबरी बा कि खेसारी लाल यादव के जौन फिल्म आयल रहल बा रंग दे बसंती, उ 7 जून के आपके नज़दीकी सिनेमा घर में आ जाई। भाई खेसारी लाल यादव के अपन इंस्टाग्राम ID पे पोस्ट कर खुद बतैले बाड़न कि खेसारी लाल यादव की फिल्म जरूर लागी हॉल में 7 जून के।